बीज पलटे नहीं रे, जे जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, रेवे संत को संत। महात्मा लिखे, भगत बीज पलटे नहीं, जे जुग जाय अनंत। ऊंच नीच घर जन्म लेवे, बो रेवे संत को संत। महापुरुष केवे भाई, जाति पाति को कारण नहीं है, मन मिलबा की बात है। इस संसार में कई देखो परमात्मा का भगत हुया, जांका आज नाम अमर है। एक छोटी सी कथा की फरमाइश है, बा आपने मैं सुनाऊं। मेड़ता तहसील के मांय बड़गांव नाम एक गांव है। बठा का एक ध्यानदास जी खाती बीणा पर भजन बोलता। एक दिन खाखड़गी गांव के मांय कोई कृष्णा जी कारीगर के सत्संग ही और ध्यानदास जी महाराज ने बाइक दियोड़ा के ध्यानदास जी महाराज, आपने सत्संग करवा के वास्ते पधारणो है। केवे पहली का जमाना में आ फोन वाली व्यवस्था ही कोनी, पहली सत्संग को कहणो हो तो जरा बाइक देर आणा पड़ता। ध्यानदास जी महाराज सत्संग करवा गया, रात भर सत्संग करी, बाहर आए सभा विराजमान ही। भी कृष्णा जी कारीगर एक आंधी लड़की, कृष्णा जी कियो रे भाई, अगर हगळा गांव का की इच्छा वे तो म्हारे आंधी लड़की है, मैं ध्यानदास जी महाराज के चेली बणा दूं। एक कोई जिज्ञासु आदमी बैठो, कियो बापजी चेली मत बणाओ। क्यों? कियो चेली ने महाराज कठे छिटका सके है, इयां करो के पलेटा कर दियो जको हाथे लिया फिरबो करी के। कृष्णो जी कारीगर ध्यानदास जी महाराज ने आपकी आंधी लड़की परणा देवे। तो केवे भगवान की ऐसी कुदरत, 7 वर्ष री उम्र के मांय ध्यानदास जी महाराज के लड़को जन्मे है, जिको नाव राखे टीकू। खराड़ी गांव के मांय टीकू को सन्मान कर दियो। टीकू का सासरा गरीब हा, तो किया करे, नर की पिंडी को मोल कोनो, एक समय आयो, बे ज्यादा रिप्या पिसाळा होगा। अबे हगळा गांव का टीकू की सासू ने मेणा देवे के थारे एक ही तो छोरी ही, अर बी भजन बोलबाळा ने ले जार परणाई है। सूरो जी तंदूरा बजावे, पावणा पेटी बाजो बजावे, अब बाई जाए जर मजीरा बजाए, दूजो कांई काम करी के। क्योंकि भजन बोले जी पर घर का नाराज रिया करे हो। पहली एक कहावत भी ही कि रात में गावे, दिन में सोवे, जांका टाबर भूखा मरता रोवे के। अब बा बात तो है कोनी, रात ने गावां, सुबह घर का उठ्या पहली 5-10 हजार की गड्डी ले जार टेकां छाती में, तो बस टाबर कोई पड़ोसी का रोवे भले। जद आ टीकू की सासू केवे के मने घणो मेणो देवा की जरूरत कोनी, म्हारे घरे जमाई आई ने जर मैं निवेड़ो म्हारो मते ही कर लेऊं। तो एक समय री बात, आ टीकू की माँ देख कर बोली, रे बेटा, मैं आंख्यां हूं आंधी हूं, थारे पिताजी आंधा है, तू हाथां ही पाणी भरे, टुकड़ा करे, बींदणी बड़ी है, जा लिया। तो मारवाड़ में आपणे एक पुराणी कबावत चाल्यो करे के पहलको जमाई अगर दिन बज्या पहली सासरे जातो रहे नी, केवे सासू मर जाया करे। 2.5 किलो नुगजा खाती क्यों मरे? दुनिया की रीत है। अब कांई तो टीकू आपके सासरे रवाना हो जावे और कांई टीकू ने रस्ता में मोड़ा में मोड़ो हो जाए, कांई अमर बात था। कांई आपणी राम सभा सुणे देखो। अरे बीरा टीकू चाल्यो सासरे, ए बीरा टीकू चाल्यो सासरे। अरे एक समय री ए बात जी। अरे जाने मोड़ो तो होगो रे मारगी मायने, भाई रे मोड़ो होगो रे मारगे मायने। अरे सासू जी से मुजरो कीनो, सासरिया में जाय जी, सासू जी से मुजरो कीनो। अरे सासरिया में जाय जी, मुजरो सासू जी मारो मानजो, थे तो मुजरो सासू जी मारो मानजो। ओ बीरा, ए बीरा, गावां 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 मैं भगत थारी महिमा गावां रे भाई, गावां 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 मैं। भगत थारी महिमा गावां जी, अरे जे सुनेला रामा पीर जी, भाई रे, अरे जे सुनेला रामा पीर जी। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। टीकू चाल्यो सासरे, एक समय री बात। अरे मोड़ो होगो मार्ग मायने, आ ढळ गई मांझल रात। दिन बज्यो, टीकू आपके सासरे पहुंचो है। सासू जी से मुजरो कीनू सासरिया में जाई। अरे मुजरो सासू जी मारो मानजो। बा कुण का मुजरा मानवाली? टीकू ने देख्यो और बा चौमासा में छड़्योड़ी पंड देखे नी जियां टीकू ने देखे के आज थारो मुजरो पक्को ही मान लियो, दिन को आतमो है, मुंडा के पड़ी है रात। आ टीकू की सासू टीकू ने देख बड़ी प्रसन्न हो जावे, दौड़ी दौड़ी बाजार में जावे और टीकू के वास्ते कई चीज लेर आवे। देखो, अरे जमाई सा ने देख सासू, अरे बाजारा ने चाली रे, ये जमाई सा ने देख सासू, बाजारा ने चाली रे। अरे बिराजे रे मुलायो पापणे जायने, भाई रे, जे रे मुलायो पापणे जायने। ए जमाई सा ने देख सासू बाजारा ने चाली रे भाई, जमाई सा ने देख सासू। अरे बाजारा ने चाली रे, जे रे मुलायो पापणे जायने भाई रे, जे रे मुलायो पापणे जायने। अरे बीरा गावां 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 मैं, भगतां री महिमा गावां जी, गावां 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 मैं। भगतां री महिमा गावां जी, अर्ज सुनेला रामा पीर जी, भाई रे, अर्ज सुनेला रामा पीर जी। बोलो भक्त वत्सल भगवान की। जवाई सा ने देख सासू बजारा ने चाली, आ जेर मुलायो है पापण जाय ने। दौड़ी दौड़ी बाजार में गई है। बाजार में जार सेठां ने कियो, सेठां, थां कने मिनख मरे जकी दवाई है? सेठ केवे, दूजा ने तो कोनी देता, पण थे कांई म्हारा पुराणा गिराईक हो, ई वास्ते थाने तो जरूर देवां। सेठ आगलो एक जहर की पुड़ी बणार ल्याई है, पाछी घरे आई और कांई देखो लापसी चावळां को भात बणावे है। सासू राणी लापसी बिम दियो जेर मिलाय, सुखदेवी रे सुख कर दूं जासी बात बिलाय। सासू राणी लापसी बिम दियो जेर मिलाई, सुखदेवी रे सुख कर दूं आ जासी बात बिलाई। सुखदेवी कुण ही? टीकू के लुगाई को नाम हो सुखदेवी। लापसी चावळां को भात बणाई, बीके मांय जेर मिला दियो, थाळी में घाल टीकू ने कियो, ल्यो पावणा जीमो। टीकू जीमबा ने बैठ्यो, सामे साळो खड़ो। टीकू मन में विचार करियो, अकेला कांई जीमां, साळा जी की मनवार करां। टीकू साळा की मनवार करे, आ मांय रसोई में बैठी बैठी बोली, अरे, अरे, नहीं, अठे म्हारे गांव को हरो है के पेल पो जमाई आवे जणे अकेला ही जीमे। बा देख्यो जे आपाळो भेळ बैठ कोनी, बेटा की बेटी बण जाई। देखो, बड़ी सोचबा की बात है, जी घर में आपणो मन नी माने, बी घर के मांय आपां ने अंजळ पाणी नी करणो चाहिए। अगर कोई कारण हूं अंजळ पाणी करबा को काम पड़ जावे, तो बी एक घर का ने भेळे लेर बैठणो, क्योंकि मरे तो दोन्यूं तो मरे, अकेलो तो कोनी जावे। और घर आळो मरबा हूं डरतो, एन की कोई मिस्टेक करे भी कोनी। टीकू वो लापसी चावळां को भात जीम, टीकू के साराळा के मेड़ी ही, ऊंचो मेड़ी में जान सो जावे। और कांई वो जेर आपको असर बतावे और कांई बात बणे देखो। अरे जीम जूठ राजी हो गया, अरे बे पहुंचा मेड़ी मांई रे। अरे जीम जूठ राजी हो गया, अरे बे पहुंचा मेड़ी मांई रे। अरे बीरा जेर छड गोरे कोरे काळजे, ए बीरा जेर छड गोरे कोरे काळजे। अरे जीम जूठ ने राजी हो गया। क्या बात है मुकेश। अरे पहुंचा मेड़ी मांई रे, जेर छड गोरे गोरे काळजे। ए बीरा जेर छड गोरे गोरे काळजे। ओ बीरा, ए बीरा, गावां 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 में जग थारी महिमा गावां रे भाई, गावां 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 में भगत थारी महिमा गावां जी। अरज सुणेला रामा पीर जी भाई रे, अरज सुणेला रामा पीर जी। बोलो स्वर्गवासी आत्मा की जय हो। केवे जीम जूठ राजी हो गया, बे पहुंचा मेड़ी मांई। ओ जेर छडगो है कोरे काळजे। टीकू के वो जेर पूरा शरीर के मांय समायगो और टीकू खत्म हो गयो। आ सुखदेवी साथणियां में रमती घरे आवे, पतो चाल्यो, मन में विचार करियो, पेल पो सासरे आया है, गरम भोजन जीमोड़ा है, शर्मा मरता पाणी मांगे या नी मांगे तो एक पाणी को लोटो भर पकड़ा जावे। सुखदेवी पाणी को लोटो ले ऊंची मेड़ी में जावे, वो टीकू तो खत्म हुयोड़ो, लेकिन सुखदेवी मन में कांई सोच्यो, सुखदेवी नहीं जाणियो म्हारी माता दियो जेर, रात का भजन करे जिनसूं आयगी जेह। सुखदेवी नहीं जाणियो म्हारी माता दियो जेर, रात का भजन करे आ जिनसूं आयगी है जेर। कठे राते सत्संग जमा में गियोड़ा और दिन में सोबो कोनी हो, ई वास्ते आने नींद आयगी। ये तो पाणी मेलेड़ो कांई काम में आई, आपां ने जगावां। वो टीकू चादरो ओढ्योड़ो सूतो, सुखदेवी भी चादरा ने आंतरे करे तो सुखदेवी ने आगे कांई बात मिले, देखो। जाग पड़े मुख मायने, पति होया बेहोश। थे भगवत भूंडी करी, म्हारो लियो सुहाग ने कोस। जाग पड़े मुख मायने, पति होया बेहोश। थे भगवत भूंडी करी, म्हारो लियो सुहाग ने कोस। हे भगवान, आप अन्याय कर दियो। सुखदेवी विलाप करे और केवे, ए जी मैं तो थारा कोड घणा, अरे करती परण्या मारावो। ए मैं तो थारा कोड घणा, अजी करती परण्या मारावो। अरे मैं गीतड़ला गाती जी सायब है नाम रा। अरे गीतड़ला गाती जी सायब है नाम रा। ए सासू जी रे पगां कियां लागूं परण्या मारावो, सासू जी रे पगां कियां अरे लागूं परण्या मारावो। अरे सासरियो राख्यो नी म्हारे काम को, ए सासरियो राख्यो नी म्हारे काम को। गावां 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 मैं भगतां री महिमा गावां जी। ए गावां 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 मैं भगतां री महिमा ए गावां जी। अरे अरज सुण लेला रामा पीर जी, भाई रे, अरज सुण लेला रामा पीर जी। भगत वत्सल भगवान की जय हो। आ सुखदेवी विलाप करे और केवे, मैं तो थारा कोड घणा करती पीवजी म्हारा, गीत गाती साहिब नांव रा। सासू जी रे पगां कियां लागूं परण्या मारा, सासरो रियो नी म्हारे काम को। हे भगवान, ओ कांई काम करियो आप? सुखदेवी विलाप करे, उण टेम सुखदेव की माँ केवे, बेटा, रो मत। ईकी खातर तू रोवे, ईकी तो सामान ही कांई हो, पेटी बाजो और ढोलक। अबके थारे कोई बेटा दूजो रजामसी नाल हो तो चोखो कोई करारी पाल्टी। रो मत के। आ सुखदेवी मन में विचार करियो रे, ईको मतलब अबाली माई नावड़गी दिखे। आ सुखदेवी केवे, मरगी माता मावड़ी, मावड़ी, सगळो थारो काम। विष दियो भरतार ने, थारो भलो न करसी राम। मरगी माता मावड़ी, सगळो थारो काम। अरे विष दियो भरतार ने, थारो भलो न करसी राम। हे माँ, थारो भगवान कदे भलो नी करे। और आ सुखदेवी कहे के माँ चोखे ठिकाणे, चोखे ठिकाणे दोनों सासू बुआ जाजो। सुखदेवी तो साहिब एक ही मानसी। हे माँ, चोखे ठिकाणे। के तो तू जाती रह, के म्हाली भोजाई ने भेज दे, के म्हारे तो पति परमेश्वर जको खत्म होगो। सुखदेवी विलाप करे उण टाइम भगवान देखो सुखदेवी ने आकाशवाणी करे और केवे, आकाशवाणी हो गई, सुन सुखदेवी म्हारी बात, सुसरो आसी लेबा ने तने उगतड़े परभात। आकाशवाणी हो गई, सुन सुखदेवी म्हारी बात, अरे सुसरो आसी लेबा ने तने उगते परभात। हे बेटा, रो मत, दिन उग्या पहली पहली थारो सुसरो थार कने आ जाए। आ सुखदेवी मन में विचार करियो, म्हारा सोरा जी ने काई ठा के म्हारा बेटा में आ बीती है। तो भगवान आधी रात का ध्यानदास जी महाराज नींद के मांय सुता तो भगवान ध्यानदास जी महाराज ने आकाशवाणी करे, आवाज लगावे और कह रे ध्याना। अरे ध्यानदास कई सुख पर सूतई। ये जाग उठो मेरा भाई रे, ध्यानदास कई सुख पर सूतई। ये जाग उठो मेरा भाई रे, सासू झेर दियो नी तू नहीं। अरे लाश पड़ी घर माई रे, ध्यानदास कई सुख पर सूतो। अरे भाईड़ा ले लो राम जी रो नाम, मोट्यारा ले लो राम जी रो नाम, काला कलजुग में थोड़ा जीवड़ा ओ जी। अरे भाईड़ा ले लो राम जी रो नाम, मोट्यारा ले लो सांवरिया रो नाम, काला कलजुग में रे थोड़ा जीवड़ा ओ जी। बोलो भक्त वत्सल भगवान की। जद भगवान केवे, अरे ध्यानदास काई सुख पर सूतो, जाग उठो मेरा भाई। अरे सासू जेर दियो टीकू ने, आ लाश पड़ी है घर माई। ध्याना, थारा बेटा ने सासू जेर देर खत्म कर दियो और तू नींद में हूतो है। ध्यानदास जी महाराज मन में विचार करो रे, आधी रात का आ आवाज कुण लगाई? ध्यानदास जी महाराज नींद के मायनो जागे है। अरे आलस मोड़ करे, ए उठा रे ध्यान जी, अरे हरख शोक कछु नाई रे। आलस मोड़ करे उठा रे ध्यान जी, हरख शोक कछु नाई रे। ए भाई, अठे तो कोई मारे नजर नहीं आवे, कुण मारी निंद्रा जगाई। हाँ, अठे तो कोई मारे नजर नहीं आवे, कुण मारी निंद्रा जगाई रे। जद मूं तो मेरा बाजी। जे दिना रात बीतेला, देसी लाश जलाई। हाँ, जे दिना रात बीतेला, देसी लाश जलाई रे। ए भाई, काली जोत रे वाले वेगा, पहुंचा खराड़ी माही। देन दास भाई सुत बर सूतो, जग उठो मेरा भाई। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। आळस मोड़ कर उठ्या धैन जी, हरख शोक कछु नाई। अठे कोई मारे नजर नी आवे, कुण मारी निंद्रा जगाई। अठे कोई दीखे भी कोनी, आवाज कठूं आ री है। धैनदास जी महाराज पाछा सोयगा। भगवान दोबारा आवाज लगावे, रे धैना, जे धैना आ रात बीतेला, सुबह देवेला लाश ने जलाई। धैना, अगर दिन उग्या पहली पहली नहीं पहुंचो ना, तो थारा बेटा की लाश कोनी तने भानी मिलेली के। धैनदास जी महाराज मन में विचार करो रे, बार बार आवाज आवे जठूं, झूठी तो कोनी। धैनदास जी महाराज गाड़ी जोत रवाना वेगा, वे पहुंचा खराड़ी माई। खराड़ी गांव में आवे है, सुखदेवी लाश के कन्ने बैठी, बाकी कोई घर का कन्ने नहीं। धैनदास जी महाराज मन में विचार करो रे, घर का ही कोई कन्ने कोनी, गांव का तो दूजा कुण आबाळा है। सुखदेवी विलाप करे, उन टाइम सुखदेवी ने धैनदास जी महाराज केवे, बेटा रो मत। अरे मेर बही जद, अरे मेले मिलिया धैना रे धैना। मेर बही जद मेले मिलिया, अरे बीरा परमेश्वर मने पुत्र दियो, मेर बही जद मेले मिलिया। अरे बीरा परमेश्वर मने पुत्र दियो, लागा पाप पुरबीले भंवरा। ये बीरा पुत्र दीवानो सुरग कियो, देने दासमती करज कल्पना। अरे जना इन मारग संसार गयो, जन्म मरण रा आदो मारग। देखो बोलिया भगती मारो मान कियो। बोलो स्वर्गवासी आत्मा की। धैनदास जी महाराज सुखदेवी ने केवे, बेटा, मेर बही जद मेले मिलिया, परमेश्वर माने पुत्र दियो। अरे लागा पाप पुरबले भंवरा, पुत्र पिवाणो सुरग कियो। हे बेटा, भगवान की कुदरत हुई जद भगवान मने ओ लड़को दियो। और पाछला जन्म को कोई भगवान को बदलो मार में बाकी रियोड़ो हो, तो भगवान है जका पुत्र के रूप में ई जन्म में पाछो ले लियो। ई वास्ते बेटा रो मत। धैनदास जी महाराज लाश उठाई, बी गाड़ी के माई घाले और पाछा बड़गांव कने रवाना हो जावे। और कई बात बने देखो। अरे लाश उठाए ए गाड़ी माई धर ली, बड़गांव समदाई रे। लाश उठाए गाड़ी रे माई धर ली, बड़गांव समदाई रे। ए भाई सुखदेवी तो उठ कर चाली। बसे पिया माही रे। सुखदेवी तो उठ कर चाली, जीव बसे पिया माही रे। हाँ। दीनदास मत ए करजे कल्पना, इण मारग संसारी गयो। दीनदास मत करजे कल्पना, इण मारग संसार गयो। अरे भाई, जन्म मरण रा आदू मारग, भोला भगत मारो मान गयो। अरे, हाँ। भगत वत्सल भगवान की जय हो। लाश उठाई गाड़ी माई धरली बड़गांव समुदाई, सुखदेवी तो उठकर चाली, जीव बसे पिया माई। देनदास जी महाराज भी लाश ने उठाई गाड़ी में घाल बड़गांव कने रवाना हुए, तो सुखदेवी भी लाश के लारे लारे रवाना हो जावे। उण टाइम सुखदेवी की माँ केवे के बेटा, मने छोड़ तू कठे जाए? अर सुखदेवी की माँ केवे, अरे बेटा मारी, ए मत जा, मत जा, अरे थारी ए मावड़ली ने ए छोड़े, थारी मावड़ली ने ए छोड़े, सासरिया में थारो कोण। अरे बेटा मारी मत जा, मत जा, मावड़ली ने छोड़े, थारी मावड़ली ने छोड़े, सासरिया में थारो कोण। ए माता मारी मत ना करे थारे बेटी वालो ये सोची, थारी बेटी वालो ये सोचे। सासरिया में मारो राम है। अरे माता मारी मत ना करे थारी। बेटी वालो ही सोचे, ये सासरिया में मारो राम है। अरे बीरा मारा लीजो रे लीजो, राम जी को नाम है भाई। सांवरिया रो ई नाम है। जवानी धोखो दे जासी। भगत वत्सल भगवान की। आ सुखदेवी की माँ केवे, बेटा मारी मत जा, थारी मावड़ली ने छोड़, सासरा में थारो कोण धणी? थारे हो जको तो खत्म होगो बेटा, तू मने छोड़ कुण के हाथे जाए है? अक सुखदेवी केवे, माँ, मत कर थारी बेटी वाळो सोच, सासरा में मारो राम धणी। माँ, थारूं तो तू हुई जकी कर ली, अबे तो मारो भगवान ही बेड़ो पार करी। तो केवे बड़गांव के बारला पालडे नाडी की पाळ पर देनदास जी महाराज लाश ने उतार आपकी गोदी के मांय रख ली और भगवान की धुन लगा ली। अने गांव का ने जान पड़ी है। सुबह गांव का आया और देनदास जी महाराज ने केवा लागे, रे देना, अरे सारी रेण देना, अरे तू गेण ले बेटो, अरे बीरा सेटो मतो रे शरीर कियो, सारी रेण देना गेण ले बेटो। अरे बीरा सेटो मतो रे शरीर कियो, ओ फाटी पाड़ोसी आया। अरे बीरा नागण को रे समान कियो, देनदास मती करजे कल्पना, कल्पना रे। अरे देना तीन मारग संसार गयो, जन्म मरण रा दो मारगी। भोला भगत, भोला भगत मारो मान कयो, देनदास मती करजे आमनो। देनदास मती करजे कल्पना, तीन मारग संसार गयो रे, जन्म मरण रा दो मारग। एक भोलिया भगती मारो मान कियो। बोलो अमर आत्मा की। गांव का आर देनदास जी महाराज ने कियो, रे देना, सारी रेण देना गेण ले बेटो, सेठो मतो सदीर कियो। अरे पो फाटी पाड़ोसी आया, दागण को समान कियो। गांव का आर कियो, देना, ई थारा बेटा की लाश ने जला द्यां। देनदास जी महाराज कियो, रे मालो बेटो थाके कांई दुश्मन है कांई रे, हगळा गांव का भेळा वेर आया हो थे माला बेटा ने जलाबा ने। क्यों थाके बेटा कोनी कांई, थाळा ने ऊपरा ताणी नाख बाके तूळी लगावो नी के। अरे देना, ओ खत्म होगो, क्यों थाने गांव का ने पंचायत ही कोनी। देनदास जी महाराज बा गांव का ने कांई जवाब देवे देखो। अरे देनू केवे रे धीरज थे धारो, थे पछतावो क्यों रे कियो? अरे बीरा मारे पुत्री ने मैं दागूंला, ये दागेला जतन कियो। मारा पुत्र ने मैं दागूंला, ये दागेला जतन दियो। देनू केवे रे धीरज थे धारो, थे पछतावो क्यों रे कियो? मारे पुत्र ने मैं दागूंला, ये दागेला जतन दियो। लागेला ढक्कन। देने दास मती करजे कल्पना, ओ कल्पना। देने दास मती करजे कल्पना, इन मार्ग संसार गयो रे। जन्म मरण रा आदो, हालो भाई, जन्म मरण रा आदो मार्ग, भोला भगती मारो मान कियो रे। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। देनदास जी महाराज बा गांव का ने केवे, देनू केवे धीरज धारो, थे पछतावो क्यों कियो? अरे मारे पुत्र ने मैं दागूला, के दागेला जको दियो। ई मारा बेटा की लाश ने के तो मैं जलाऊं, के मने दियो जको जलाई। थाने गांव का ने पंचायत ही कोनी, क्यों रोटियों छेती पड़ो, घरे जावो कोनी पाछा? गांव का के काई लागो, गांव का सब आप आपके घरे चल्या गया। केवे 4 दिन होगा लाश ने देनू जलावे नहीं। भगवान मन में विचार करो रे देनू लाश ने जलावे तो कोनी। जद देखो भगवान खुद एक ब्राह्मण को रूप धारण कर देनदास जी महाराज कने आवे और देनदास जी महाराज ने के रे देना, अरे अलखपुरी सूं बीरा थे आया अविनाशी। अलखपुरी सूं आया अविनाशी। अरे बीरा बठे ब्राह्मण रो भेष कियो, अलखपुरी सूं आया अविनाशी। अरे बीरा बठे ब्राह्मण रो भेष कियो, देने दास रे धाम पधार्या, धीरे के देना, धीरे के देना मुंडो हो दागण लगियो, देने दास मती करजे कल्पना, कल्पना रे। बिना इन मार्ग संसार गयो रे, जन्म मरण रा आदो मार्ग। अरे बीरा मारा लीजो ही लीजो, अरे बीरा रे लीजो ही लीजो, राम जी को नाम है भाई, सांवरिया रो रे नाम है, जवानी धोखो दे जासी रे बीरा रे लीजो ही लीजो। अरे बीरा मारा लीजो ही लीजो, राम जी को नाम है भाई, सांवरिया रो रे नाम है, जवानी धोखो दे जासी। बोलो स्वर्गवासी आत्मा की। जद भगवान आर केवे रे देना, अलखपुरी सूं आया अविनाशी, बठे ब्राह्मण रो भेष कियो, देन दास के धाम पधार्या, धीरज देना मुर्दो दागण ना दियो। हे देना, धिक्कार है थारा मनुष्यपणा ने, आज 4 दिन हुआ तू बेटा की लाश न लिया बैठो। देनदास जी महाराज कियो रे बा गांव का हूँ लार छुड़ाई, तू और कुण आयो भाई पंचायती करवाळो? थारे की उतावळ हाउटी है काई के? देनदास जी महाराज केवे धिक्कार मने, धिक्कार मने कोनी है। देनदास जी महाराज पाछो भगवान ने काई जवाब देवे देखो। अरे धेनु केवे रे धीरक है उणने, जकण माँ ने पुत्र दियो। दियो तो पाछो क्यों लियो, इण कारण मुर्दो दागण ना दियो, दागण ना दियो। धेनु केवे रे धीरक है उणने, जकण माँ ने पुत्र दियो। दियो तो पाछो क्यों लियो, इण कारण मुर्दो दागण ना दियो, दागण ना दियो। ये विश्वासी भरोसो भारी, ए विश्वास, ए विश्वासी भरोसो भारी, अलख गुनायत पूरेला। पतरा की पेलाद बचायो, वही मालक माने तारेला रे। अमर आत्मा की। जद देनदास जी महाराज पाछो भगवान ने केवे, धेनु केवे धीरक है उणने, जकण माँ ने पुत्र दियो। अरे दियो तो पाछो क्यों लियो, ई कारण मैं ई मुर्दा ने दागण ना दियो। धिकार मने कोनी, धिकार बिने जको 60 वर्ष की उम्र के मायने मने बच्चो दियो। और जे दियो तो इने पाछो क्यों लियो, ई वास्ते ई मुर्दा ने मैं दागण नहीं दियो और तू पाछो चल्यो जावे। भगवान के रे धेना, थारे तो एक नामे एक बेटो है, इस संसार में एन एन का बेटा वेर चल्या गया, केन का? भगवान देनदास जी महाराज ने समझावे और कांई केवे देखो। अरे बेमाता जारे, अरे धेना गोजूं ढळती धेना रे धेना। बेमाता जारे गोजूं ढळती, अरे नवर गिरे ने लियो रावण पटे, बेमाता जारे गोजूं ढळती। नवर गिरे ने लियो रावण पटे, चांद सूरज मेला रा दिवला। अरे धेना 10 मस्तक रो रावण कटे, चांद सूरज मेला रा दिवला। अरे धेना 10 मस्तक रो रावण कटे, देनदास मती करजे आमलो। इन मारग संसार गयो, जन्म मरण रा अधुमार्ग। हे तू बोलिया भगती मारो मान गियो। बोलो भक्त वत्सल भगवान की। जद भगवान के रे धेना, बेमाता जारे गोजूं ढळती, नव गिरे ने लियो रावण पटे। अरे चांद सूरज मेला रा दिवला, वो 10 मस्तक रो रावण कटे। हे धेना, बेमाता, जका विधाता का घर का लेख लिखणे वाळी, रावण के घरे टेम को 20 किलो गंवार दळती, चांद सूरज मेलां रा दिया हा, 10 माथा 20 हाथ, सोना जैन की राजधानी, वो आ 10 माथा रो रावण कठे देना। देनदास जी महाराज कह रे, तू रावण की माला बेटा की एक ही करी। रावण मरियो तो भगवान की लुगाई लेर भाग्यो जण मरियो ओलो। ओ मालो तो एक ही लुगाई ने ल्याबा गयो, ओ क्यों मरियो? और वो मरियो जो मरियो, देख म्हारी हुण। देनदास जी महाराज पाछो भगवान ने कांई जवाब देवे, देखो। अरे मंझारी एवा मैं ब्याई, एवा अगन लगाय दियो। अरे बठे हाथ जोड़ सिरियादे रटियो। मंझारी एवा मैं ब्याई, एवा अगन लगाय दियो। अरे हाथ जोड़ सिरियादे रटियो, अग्नि में प्रभु वास कियो। हाथ जोड़ सिरियादे रटियो, अग्नि में प्रभु वास कियो। ये विश्वासी भरोसो भाई, ये विश्वास, ये विश्वासी भरोसो भाई, अलख गुणायत पुरेला, पतरा की ते लाभ बचायो, वही मालकी माने तारेला। पतरा की ते लाभ बचायो, वही मालकी माने तारेला, वही मालकी माने तारेला, वही मालकी माने तारेला रे। बोलो राम जी महाराज की हो। जद देनदास जी महाराज भगवान ने केवे, मंझारी एवा मैं ब्याई, एवा अगन लगा दियो, हाथ जोड़ सिरियादे रटियो, अग्नि में प्रभु वास कियो। केवे सिरियादे माता कुंवारी, भगवान का भजन करवाली, और सिरियादे का पति हा सामत जी। केवे सिरियादे माता तो कठे सत्संग में चल्या गया और वो न्यावड़ो चुण्योड़ो हो, बीके मायने मिनकी का बच्चा चुणीजगा। लारूं बीको पतिदेव न्यावड़ो चेतन कर दियो। सिरियादे माता पाछी आई, मन में विचार करियो, रे भगवान, अन्याव होगा, पतिदेव ने ई बात को पतो कोनी हो, यार ई न्यावड़ा में है जो मिनकी का बच्चा है। माता सिरियादे राम राम करे। उन टाइम केवे हिरण्यकश्यप को राज हो के कोई राम जी को नाम हाथ बताओ, बीको हाथ काट दियो, जबान लेवो, बीको जबान काट दियो। पेलाद जी महाराज घोड़ा पर सवार होयोड़ा सिरियादे माता रा घर कने आवे, अर बा राम राम की रणुकार पेलाद जी महाराज ने हुणीजे। थोड़ो हाको मत करो रे भाई, हाको कम करो। पेलाद जी महाराज घोड़ा ने रोकन कियो, डोकरी, कुण को नाम लेवे तू? माता सिरियादे के, बेटा, नाम तो थारे पिताजी को लेऊं। कियो, नहीं, ओ नाम कोई दूजो है। जद माता सिरियादे के रे, बेटा, मैं भगवान को नाम लेऊं। काई वे इको नाम लेबा ऊं? आ माता सिरियादे केवे रे बेटा, ई न्यावड़ा के माई मिनकी का बिच्चा चुणीजोड़ा है, भगवान को नाम लेबा ऊं बे जीवता रह जाए। पेलाद जी महाराज कियो, माँ, म्हारे पिताजी को नाम लेबा ऊं। कियो, बेटा रे, थारा बाप को नाम तो जे भूल भरोसे ही आईगो नी जबान पर, नी मरता वे तो पहली मरी गई। जद पेलाद जी महाराज कियो, माता, ओ न्यावड़ो पकेजर मन बुलाजो। तो पेलाद जी महाराज न्यावड़ो पाक्यो, पेलाद जी महाराज ने बुलाया तो केवे पेलाद जी महाराज हाथे परजा लेर आया देखबा के वास्ते। तो केवे भगवान की ऐसी कुदरत, चार बाण कोरा रियोड़ा और मिनकी का बच्चा जका अठी उठी खेले। जद पेलाद जी महाराज दृढ़ विश्वास हुगो रे हेजर तो भगवान को नाम ही है, आपाणा बाप तो लोगां ने फूटरो ही पकड़ायोड़ो है। केवे बी दिन ऊं लाग्यो कुम्हारां के लारे परजा पत, बी परजा की भगवान पत राखी। देनदास जी महाराज केवे है, हे विश्वास भरोसो भारी, अलख उनायत पूरेला, अरे पत राखी पेलाद बचायो, वो ही मालक म्हाने तारेला। जको पेलाद जी महाराज की लज्या राखी, वो जरूर म्हारा बेटा की लज्या राखी। भगवान मन में विचार करियो रे धेनु, करड़ो तो भेजो बैठो, ज्ञानी न्यारो है और ओ होरो माने तो कोनी। एक बार और कह दूं, गायड़ा मानतो वे तो। जद भगवान देनदास जी महाराज ने और कांई समझावे रे देना। अरे राजा हरिचंद, अरे देना राणी रे तारा दे, अरे देना काशी रे नगर में कुटुम बिक्यो, राजा हरिचंद राणी रे तारा दे। अरे देना काशी नगर में कुटुम बिक्यो, रोहितास ने विष भर डसियो, कुण मेटे, कुण मेटे देना करम लिख्यो, देनदास मती करजे कल्पना, कल्पना। देना इन मारग संसार गयो, जन्म मरण रा दो मारग। ए तू बोलिया भगती मारो मान कियो। बोलो स्वर्गवासी आत्मा की। जद भगवान कह रे देना, राजा हरिश्चंद्र राणी तारा दे काशी नगर में कुटुम बिक्यो, रोहितास ने विष भर डसियो, कुण मेटे रे देना करम लिख्यो। हे देना, राजा हरिश्चंद्र राणी तारा दे कंवर रोहितास। दारा नगरी को राजा हो राजा हरिश्चंद्र। एक समय ऐसो आयो के काशी नगर के मांई राजा हरिश्चंद्र एक कलवा भंगी के घरे, राणी तारामती एक वेश्या के घरे और कंवर रोहितास एक ब्राह्मण के घरे। वो ब्राह्मण रोहितास ने फूल लेबा के वास्ते बगीचा में भेजे तो केवे विश्वामित्र जी सर्प बण और बीने डसगा। राणी तारामती ने ठा पड़ी है, दौड़ती भागती गुड़ती गई, आगे वो कंवर रोहितास खत्म हुयो। उण टेम राणी विलाप करे और केवे, अरे फूलड़ा तोड़न ने बेटा, ए फूली तोड़न ने बेटा, गयो तू तो बाग में, डस लियो कालो बेरी अंधेरी रात में, डस लियो कालो बेरी अंधेरी रात में। अरे फूलड़ा तोड़न ने बेटा, ए फूलड़ा तोड़न ने रे बेटा। अरे गयो तू तो बाग में, डस लियो कालो बेरी अंधेरी रात में, डस लियो कालो बेरी अंधेरी रात में। जुल्म कियो रे बेटा, अरे छाती पर आवे बेटा, देखूं थारी लाश ने। हिवड़ों पर आवे बेटा, देखूं थारी लाश, अरे देखूं थारी लाश ने। अरे अखियां तो खोलो बेटा, अरे अखियां तो खोलो रे बेटा, मुखड़ा थे मोड़ो, माता थारी रोवे बेटा, एक बार बोल। माता थारी रोवे बेटा, एक बार बोलो। अरे लाश को तो लेकर रानी शमशान आई, अपने हाथों से रानी चिता तो बनाई। अरे इतने में राजा हरिश्चंद्र तेरा, पहले चुका दे रानी कर्जा में। पीछे तो जणा लो रानी, अरे चिता और लाश ने, छाती पर आवे बेटा, देखूं थारी लाश। हिवड़ों पर आवे बेटा, देखूं थारी लाश, देखूं थारी लाश ने, देखूं थारी लाश ने। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। अरे फूल तोड़ण ने बेटा गयो तू बाग में, डस लियो कालो बैरी अंधियारी रात में। जुल्म कियो कालिया नाग ने, छाती पर आवे बेटा, देखूं थारी लाश ने। देख भगवान दुख में दुख कियां पटक्यो। लाश को लेकर रानी शमशान आई, अपने हाथों से रानी चिता बनाई। इतने में राजा हरिश्चंद्र टेरा, पहले चुका दे रानी कर्जा मेरा, पीछे जलाना रानी चिता और लाश को, छाती पर आवे बेटा, देखूं थारी लाश। केवे रानी तारामती शमशान घाट में जाय, चिता बणार आपका बेटा ने जलाबा लागी। उण टाइम केवे राजा हरिश्चंद्र को पोरो हो, सोना को टको एक दिया बिना लाश नी जलाबा दे। तो आपका बेटा की लाश बीके जलाणी हाथ कोनी, थारे बेटो कने है, तू जला दे। ध्यानदास जी महाराज केवे, तू राजा हरिश्चंद्र वाला बेटा की, म्हाळा की एक ही करी। वो तो कठे कांटा में हाथ घाल्यो, जरे सांप खायो लो। ओ तो हूतो हूतो ही वो मरियो ज्यूं मरियो, म्हारी बात हुण। ध्यानदास जी महाराज पाछो भगवान ने कांई जवाब देवे, देखो। अरे सेऊ सुमन चोरी कर चाल्या, सेमल सुत पकड़ीज गयो रे। अरे पीरा काटोड़ो शीश सूली पर धरियो। सेऊ सुमन चोरी कर चाल्या, सेमल सुत पकड़ीज गयो रे। काटोड़ो शीश सूली पर धरियो, सूली पर सरजीत कियो। काटोड़ो शीश सूली पर धरियो, सूली पर सरजीत कियो। अरे के विश्वासी भरोसो भारी, अलख गुनायत पुरेला। पतरा की बचायो, वही मालक नी मने तारे ला। पतरा की बेलाद बचायो, वही मालक नी मने तारे ला। भगत वत्सल भगवान की। सेव सुमन चोरी कर चाल्या, सेमन सुत पकड़ीज गयो। काट्योड़ो शीश सूली पर धर्यो, पाछो सूली पर ही सरजीत कियो। केवे सेव सुमन दो लखां रा चोरियां करता। एक बार भगवान साधु को रूप धारण कर परीक्षा करबा के वास्ते चल्या गया। भगवान की मनवार करी, महाराज आज रसोई म्हांके घर जीमणी है। भगवान बोले, ठीक है भाई। अब घर में दाणो ही कोनी, साधुआं ने बुला लिया। कने ही कोई सेठां को घर हो, चोरी करबा ने बड़्या, आटो तो लियाया लेकिन लूण भूलगा। पाछो लूण ल्याबा गया, सेठ जी जागा। सुबह सूली पर दे दियो। तो देवदास जी महाराज केवे, बीको माथो अलग और धड़ अलग ही। जका ने भगवान जीवतो कर दियो, क्यों वो भगवान के धर्म भाई लागतो, मालो बेटो दुश्मन है। इकी तो बॉडी तो एकदम तैयार है, डीपी बराबर है, इमें तो कनेक्शन करता ही लाइट आ जाए। आगे कहियो कोई तीन कुबधी आदमी आ ट्रेन में सफर करां। कोई ऊंचली सीट पर एक 60-70 साल की कोई डोकरी सूती। डोकरी के माथा पर ओंजो नीचे उतर गो और बा आटी है जो सीट मांयने को नीचे लटकी। बे तीनूं जणा चढ़्योड़ा, एक जणो कियो रे, वो बठे कांई लटके रे। दूजोड़ो कियो तने ठा ई कोनी के बा जंजीर लटके है बठे। कियो भाईड़ा जर मैं कदे ही खांचोड़ो कोनी, प्रैक्टिस कर ल्यूं भाई। कियो हाँ खांच ले के। अब वो एक जणो जार बी डोकरी आली आटी ने खांची, डोकरी नींद में तो ही कोनी। बैठी वेर एक झापट ठोकी, भाग्यो पाछो। कियो भाईड़ा जंजीर में तो करंट आवे, कियो बी में तो। दूजोड़ो कियो यार, आ बात तो कोई कनूं हुणी कोनी। जंजीर तो जरूरत पड़े तो हगळा ही खांचे है। मने जाबा दे। दूजोड़ो जार बी डोकरी आली आटी के हाथ लगायो, डोकरी बी के दो ही झापट ठोकी, पाछो आयो भाग्योड़ो ही। कियो वास्तव में बात तो सही है, तार तो कठे फाल्ट है, करंट आवे तो नी जिसी बात कोनी। वो तीजोड़ो कियो रे थांके दोन्यां के जंजीर खांचबा को काम कोनी पड़्योड़ो। मैं घणी खांचोड़ो हूँ। ए लोग केवे भी है कि भाई आपणे चपलां पैर तार पकड़ लिया तो करंट कोनी आवे के। वो चपलां पैर की तिवाड़ी महाराज नाई हाथ पगां में निरोगो। बी आटी के हाथ के दो तीन आंटा लगा और सीट के हामा पग दिया। हामा पग दिया, जोर को झपी ठोक्यो, डोकरी ने हेटी नांख दी। अरे कियो बेटी का बाप, थे दोन्यूं झूठा हो। जंजीर में करंट आवे, करंट आवे, म्हारे तो कोनी आयो। वो दूजोड़ो कियो थारी महाराण, तू तो डीपी ने हेटी पटक दी। अबे तार ही टूटगा, अब कोई करंट अरंट कोनी गए। तो देवदास जी महाराज केवे, डीपी तो सही है, इमें तो बस कनेक्शन करवा की जरूरत है। भगवान मन में विचार करो रे, धेनु माने तो कोनी। अतो जको ज्ञान करे वो माने थोड़ो ही है। एक बारी और हमजा दूं कांई ना मानतो वे तो। जद भगवान देवदास जी महाराज ने पाछो कांई केवे देखो। अरे शेष पुत्र सागर के होता, पीता नीर नित नयूं रे नयूं। अरे एक शब्द में पृथ्वी घिलगी, जगत पति धेना कुण रे जियो। एक पलक में पृथ्वी घिलगी, जगत पति धेना कुण रे जियो भाई। अरे then Das मती करजे कल्पना, इन मारग संसार गयो रे। जन्म मरण रा आडू मारग, भोला भगती मारो मान दियो, भोला भगती मारो मान दियो। बोलो स्वर्गवासी आत्मा की। शेष पुत्र सागर के होता, पीता नीर नित नयूं नयूं। एक शब्द में पृथ्वी मिलगी जगतपतियों, देना कुण जियो। केवे राजा सागर हो, बीके शेष पुत्र हा, रोज को नयूं बेरो खोद आपके पिताजी ने दांतण कुल्ला कराता। एक शब्द में ही पूरा ई मिट्टी के मांय मिलगा तो देना थारा बेटा की कांई देना है। देनदास मत कर कल्पना, इण मार्ग संसार गियो। अरे जन्म मरण रा आदू मार्ग, भोळा भगत म्हारो मान ले कियो। अरे धना, जन्मबा मरबा का तो आदू मार्ग है, अमर किसो रियो। देनदास जी महाराज केवे, तू राजा सागर की म्हाळा बेटा की एक ही करी। बे तो मरिया तो बेरा खोज्या तो कठे दबर मरिया होला, म्हाळो बेटो तो कठे बिल ही कोनी खोज्यो। ओ क्यों मरियो? और वो मरियो जो मरियो देख मारी कुण? भगवान। भगवान ने देनदास जी महाराज पाछो कांई जवाब देवे है। अरे इंद्र गयो रे बीरा, अरे गौतम रे मेला। इंद्र गयो गौतम रे मेला, अरे बीरा अहिल्या ने रे सराप दियो, इंद्र गयो गौतम रे मेला। अरे बीरा अहिल्या ने रे सराप दियो, जाए पापणी पत्थर होई जा। पत्थर में प्रभु प्राण दियो, जाए पापणी पत्थर होई जा। पत्थर में प्रभु प्राण दियो, ये विश्वास भरोसो भारी। ये विश्वासी, ये भरोसो भारी। अलख गुनायत पूरे लागी, पत्थरा की पेलाद बचायो। वही मालक की मानो तारेला। गुरु भक्त वत्सलो भगवान की। इंद्र गयो गौतम रे मेला, अहिल्या ने श्राप दियो, जाए पापणी पत्थर हो जा, पत्थर में प्रभु प्राण दियो। केवे गौतम ऋषि की पत्नी ही अहिल्या, आप पति का श्राप, सरयू नदी की तीर पर पत्थर की शिला होयोड़ी पड़ी। और भाई बार किस्तूर बतायो नी कि भगवान रामचंद्र के चरणा की रंज लागता ही पाछी स्त्री बण बैकुंठ प्राप्त कर गई। भाटा के मांयने भगवान प्राण घाल दियो, जर म्हाळो बेटो तो है जी ही है, इमें तो थोड़ो की काम है, खटको दबाता ही लाइट आ जाएगी। भगवान मन में विचार करियो, धेनु इये तो कोन माने। देनदास जी महाराज बा खोलिया में लाश ने लिया सूता बैठा, तो भगवान देनदास जी महाराज के गोदी के मांयने बा लाश उठार आगे तो भगवान, लारे देनदास जी महाराज। भागता, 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 केवे देनदास जी महाराज एक खाडा के मांय पड़िया, पड़ता ही एकदम दोनों आंखें खुल गई। उन टाइम देनदास जी महाराज भगवान ने कांई केवे देखो। अरे समरा, ये जाणी, जाणी, जाणी। अरे लीनी बात पिछाणी रे सांवरा, जाणी, जाणी, जाणी। परशुराम घर, परशुराम घरे पेड़ो फूटो पाछूतली री घाणी। अरे परशुराम घरे पेड़ो फूटो पाछूतली री घाणी। ए कर्मा रे घर खायो खीचड़ो रे, कर्मा रे घर खायो खीचड़ो। हे दियो धाबलो ताणी रे सांवरा, जाणी, जाणी, जाणी। हाँ। अरे अर्जुन के घरे रथ रे हाकियो, लीनी हाथ पिराणी। अर्जुन के घरे रथ रे हाकियो, लीनी हाथ पिराणी। अरे शंख बजाए भारत में भिड़गो, शंख बजाए भारत में भिड़गो। ये दया धर्म री गाणी रे सांवरा, जाणी, जाणी, जाणी। अरे हे। बोलो भक्त वत्सल भगवान की। जद जैनदास जी महाराज केवे, सांवरा जाणी, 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 थारी लीनी बात पिछाणी। अब तो भगवान आपने मैं ही जाण लिया, आप कुण हो? भगवान बोले, कुण हो रे धना? जद केवे, परशुराम घरे पेड़ो फूट्यो पाछू तेली री घाणी, कर्मा रे घरे खायो खीचड़ो, दियो धाबलो ताणी। हे भगवान, कर्मा बाई को आप खीचड़ो जीमगा, परशुराम घरे पेड़ो फूट दियो, माली टेम अता लेट। जैनदास जी महाराज के, और बताऊं आप कुण हो? अर्जुन के घरे रथ हाकियो, लीनी हाथ पिराणी, शंख बजाई भारत में भिड़गो, दया धर्म नी आणी, सांवरा जाणी जाणी थारी लीनी बात पिछाणी। जद भगवान के रे धना, धन्य है थारी भक्ति और थारा विश्वास। भगवान पाछो जैनदास जी महाराज ने केवे, और काई पाछो देखो टीकू ने जीवतो करे न काई अमर बात था। काई आपणी राम सभा सुणे ने। अरे खाती कुल में धना थे, अरे जन्म लियो रे। अरे धिन रे धना थे भजन कियो, खाती कुल में जन्म लियो रे। अरे धिन रे धना थे भजन कियो, बख्शी राम गुरां के शरणे, बख्शी राम गुरां के शरणे, मरियोड़ो, मरियोड़ो पुत्र जीवाय दियो, ये विश्वास भरोसो भारी। अलख उनायत पूरेला, पतरा की पेलाद बचायो। कोई मालक मने तारेला, पतरा की पेलाद बचायो। जद महात्मा लिखे रे भाई, ए राख भरोसो भाई राम रो, राख भरोसो भाई। तू राखे, राम भरोसो जे तू राखे। कमी न राखे काई राम रो, राख भरोसो भाई। एक जगर बुडन चले धरती पर, चांच मोड़ नहीं खाई। एक जगर बुडन चले धरती पर, चांच मोड़ नहीं खाई। जिनकी ओदर कर सांवरियो, जिनकी ओदर। पलक नहीं बिसराई राम रो, राख भरोसो भाई। जे तू राखे राम भरोसो, थारे कमी न राखे काई राम रो, राख भरोसो भाई। एक कीड़ी ने कण राम पूरवे, हाथी मण भर खाई। अनड़ पखेरू उड़े आकाशा, अनड़ पखेरू उड़ पे चून चुगाई राम रो, राख भरोसो भाई। अरे वाह भाई मुकेश। जे तू राखे राम भरोसो। कमी न राखे काई राम रो, राख भरोसो भाई। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। गंगा महारानी की जय हो। जद भगवान करी देना। खाती कुल में जन्म लियो, दिन देना थे भजन कियो। बख्शी राम गुरां के शरणे, मरियोड़ो पुत्र जीवा दियो। पाछो भगवान टीकू ने जीवतो करे। जद महात्मा केवे के भाई, जे तू राखे राम भरोसो, थारे कमी न राखे काई, राम का राख भरोसा भाई। जो भगवान को भरोसो करे तो भगवान जरूर बीको बेड़ो पार करे। बोलो स्वर्गवासी आत्मा की, बैठोड़ी राम सभा की जय।